सर माल टना टन दिया। टना टन? ए, सीधा खड़ा रहो। ये कन्या कुंवारी है। सर कितना बार कहनी कुंवारी नहीं कुमारी। अरे कुमारी हो चाहे कुंवारी आए, लेकिन तू तो हऊ हमारी। अरे धनिया, बस कर धनिया, अब आजा हमार अकवारी। सर रंगा रंग छोड़ी होइया देखी। दरोगा जी एगो रिपोर्ट लिखवाए के बा। अरे एगो रिपोर्ट तो का, हम तो 10 को रिपोर्ट लिखते। लिखे खातिर तो हम यहाँ बैठल बानी। हमार मरद खो गइल बा। हमके लागत खुआ गइल नहीं खे, लिपटिया गइल बा। लिपटिया गइल बा हो। दरोगा जी ई का कहतनी? अरे ई हम ना, ई तो तू कहताड़ू कि तोहार मरद के औरी के साथ फसल बा। कैसे पता है? हमरा तो लागत आ कि तू लसियाइल बाड़ू। हां नहीं दरोगा जी, हमके ऐसन वैसन ना समझी। ढेर पवित्र मत बना। सुना, नाम पता लिखवा जा और तार मरद मिल जाए ना तब भेज देंगे तोरा घरे। नाम बोला। हमार नाम माया, मायापुरी घर बा। हमार मरद मिल जाइए ना तब बोल दिया भुल्लन के घरे गइल बानी। जा भूलन के घर झूलन। अब जा भूलन के घरे झूलन करा। दरोगा साहब हमार मेहरारू का क्या गलती रहा, लेकिन वो थाना में बुला लेनी है। चुप बुड़बक। का हो, हम जान गए नहीं कि तुनकरा साथे लस्सी आइल बाड़ू। काहे परेशान हो गए रहलू? लाली के घरे लेटर रहनी है, थोड़ी देर में हम आ जाती ना। ऐसे का हो के जरूरत रहा। अच्छा सही बात बा, बहुते बढ़िया। मजा मारे गाजी मियाँ और धक्का खाए छेदी। भाग यहाँ से, ना तो अंदर कह दे तो दोनों जनन के। भगवान जोड़ी ठीक के बना देले बाड़े। मैडम ठीक कहलू। मेहरारू भूलन के घरे झूलन झूलत आने, अमरत लाली के घर में होटल लाली चाटत आने। मुश्किल है सबका